दशरथ जी महाराज के मरे के समय हो गई बा। रानी को सिल्या सुमित्रा के गई से दशरथ जी का कहतनी याद आवे अरियन हरू के बतिया के रहे के श्रवण कुमार के माता पिता रहे लोग। माई के नाम चंद्रकला रहे, पिताजी के नाम उद्वान ऋषि रहे। श्रवण कुमार के जनाना के नाम दो जगह लिखल बा, एक जगह कुलवंती एक जगह विद्या। याद आवे अनहरू के बतिया ताकल जाते नहीं खे। गौर करी